राम राम भाई सबने। मैं परफेक्ट जाटनी, कति एक नंबर की लुगाई है भाई। एक या छोटी सी क्लिप देखना, फिर अगली बात फिर करेंगे। देखो जरा, ध्यान से देखना और सुनना फिर। अगर पत्नी हो तो अनुष्का शर्मा जैसी, जो अपने पति को मुसीबत के टाइम कोर्ट नहीं, मंदिर लेके जाए। जो जग ने ना मानी तो मैंने भी ठानी का। आपने सुन ली छोटी सी बच्ची की, छोटी सी, इतनी सी बच्ची है, इसको गृहस्थ जीवन का कुछ नहीं पता, लेकिन इसने कितनी बड़ी बात बोली है, कितनी बड़ी बात। अब आपने ये देख तो लिया भाई, अब आप ये बताओ कि भई एक छोटी ही बच्ची ने इतना बड़ा संदेश दे दिया, इतना बड़ा संदेश दे दिया। इब हम आवेंगे भाई उस इंसान के ऊपर जो आजकल ज्यादा चर्चित हो रहा है इस बारे में, कि जिसने ये विचार किया कि भई अपना जीवन, गृहस्थ जीवन समाप्त करना उसने, और सिर्फ सोशल मीडिया की वजह से, और कोई कारण नहीं था। सोशल मीडिया गलत तरीके से यूज करना, बस फेमस होने की लगन, लत, लत होना, लगन अलग चीज होती है, लत अलग चीज होती है। तो फेमस होने की लत ने उसका घर खराब कर दिया। और आप ये बताना, ये छोटी ही बच्ची बहुत बड़ी बात कह रही है अक भई ये अपने पति को मंदिर में लेके गई अनुष्का, विराट कोहली के ऊपर बुरा समय आया तो ये मंदिर में लेके गई, कोर्ट में नहीं लेके गई। एक ऐसी औरत, बहुत चर्चित औरत है जो अपने पति को कोर्ट में नहीं, थाने में नहीं, मतलब गुंडा धोरै पिटवाना नहीं, पता नहीं क्या क्या कर दिया और कहाँ कहाँ लेगी भाई। जो फैसले के नाम पे जो पैसे लेते हैं औरतें, उसको क्या बोलते हैं? एलमुनी, अक मेलमुनी? मैं अनपढ़ सी हूँ, मुझे कम पता है, तो कमेंट में बताना उसको क्या बोलते हैं। एलमुनी बोल रहे हैं कि मेलमुनी बोल रहे हैं, बेरा नहीं, मन्ने पता नहीं भई, मैं थोड़ी अनपढ़ सी हूँ, ज्यादा पढ़ी लिखी नहीं हूँ। तो एलमुनी के तौर पे वो औरत 50 लाख रुपए, एक फ्लैट रहने के लिए वो मांग रही है। तो विचार करने की बात ये है, यहाँ से 4 साल वो अपने ससुराल में रह के आई, वहां पे उसने मेरे हिसाब तै 40 दिन भी रोटी नहीं पोई होंगी, जो उनके परिवार की कहावत है। मेरे शब्द नहीं है ये, ना ना, बस वाणी वाणी मेरी है, शब्द उसके परिवार के हैं कि भई 40 दिन भी रोटी नहीं पोई होंगी। आज उस होटल में चालांगे, तड़कै मुरथल ढाबे में चालांगे, परसूं उड़ै चालांगे, इब यो मंगा ले, इब यो मंगाऊंगी, इब ऑनलाइन यो मंगाऊंगी, इब यो खावांगे, इब यो खावांगे। तो भाई किस हक से आप 50 लाख रुपए मांग रहे हो? शर्म नाम की चीज नहीं, कुछ तो शर्म आनी चाहिए इंसान नै। और फिर नू कह, मेरी बेइज्जती हुई। बेइज्जती हुई मतलब क्या आप डेली पर डे के हिसाब से चार्ज लोगे उससे? आई, उसका तो बहुत महंगा पड़ जाएगा फिर। वो तो ब्याह करण की सोचे भी कोन्या कि दूसरा तो सोचे तो पर डे के हिसाब से हिसाब देना तो हमने रोज नई नई ना लेवेगा। हैं? तो भाई इस एलमनी वाले चक्कर में, इस कांड के बाद मेरा तो कालजा पकड़ा जा रहा है और मेरे छोरे का भी। अगर म्हारै इसी बहू आ गई तो के रा होगा भाई? म्हारै आके न 50 लाख मांग लिए तो हम कित्ते देवांगे भाई? हम तो नहीं दे पावां भैया, हम तो जेल में चले जाएंगे माँ बेटा। 50-50 लाख देण नै कोनी। और पहला ही कह देंगे भाई, अलमुनी सलमुनी मांग ली ना तो हम अड़ै बता देंगे। हम उसकी ढाल नू सस्ते में कोनी छोड़ां, हम दे घूंसा ल्यांगे माँ बेटा। मैं न्यारे मारूंगी, छोरा न्यारे मारेगा, जै अलमुनी पलमुनी रे ड्रामे रच दिए तो। तो आप लोग अपने विचार रखना इसमें, आप लोगों का क्या विचार है? क्या ये ड्रामा गलत साबित हुआ? ऐसा नहीं करना चाहिए था उसको, उसको घर बसाना चाहिए था। हमने घर बसाने के लिए बहुत एफर्ट्स लड़ाए हैं, बहुत बहुत सैक्रिफाइस किया है, बहुत ज्यादा सैक्रिफाइस किया अपने जीवन में हमने, सिर्फ घर बसाने के लिए, सिर्फ इसलिए कि मेरे फादर साहब मेरा रिश्ता करके जा रहे थे। इसके सिवा कोई रीजन नहीं था। सब कुछ, सारा सब कुछ था, सुंदर भी थी, पाछे परिवार बहुत बढ़िया था, किसी चीज की कमी नहीं थी। दूसरा ब्याह बिल्कुल आसानी से हो सका था, लेकिन नहीं किया। ये सोच लिया मेरे फादर साहब करके जा रहे हैं ना, तो यही मेरा जीवन है। और आज 27-28 साल मेरे शादीशुदा जीवन को हो गए, एक दिन भी अपने घर रूस कर नहीं गई कदे भी। और छक्का ही टॉर्चर होता था, छक्का ही। एलमुनी मांगण लागूं तो मेरे भी 50 लाख तो बणे हैं, इब देवेगा कौन है? देवेगा कौन? एलमनी पैलमनी के हुआ? भई कमेंट में बताना, अपनी राय देना। क्या ये ऐसी औरतें सही करती हैं? कानून का दुरुपयोग चल रहा है और इनकी मदद, पहले तो मदद करो और फिर अगला मदद करनी आए जूत खाओ। तो क्या ये वो ऐसी औरतें ठीक कर रही हैं या गलत कर रही हैं? अपनी अपनी प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में देना। परफेक्ट जाटनी हर एक प्रतिक्रिया पे अपनी प्रतिक्रिया आपको देगी, धन्यवाद करेगी आपका। बहुत बहुत अच्छे कमेंट करना, कोई नहीं गलत करते हो, मैं उसका भी गलत ही जवाब दे दूंगी। मैं के घाट सूं, नू तो मैं भी पक्की हूँ कती। राम राम भाई सब ने, राम राम, सारे खुश रहो।